चन्द्रसूर्य पुस्तकालयया 50 दँ क्यंगु स्वर्ण महोत्सवया लसताय् दच्छियंक थीथी ज्याझ्वः याना वयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् वंगु पौष 30 गते सम्पदा संरक्षण लिसें स्वच्छ वातावरणया निंतिं साइकल यात्रा नारा सहित थ्यंमथ्यं 38गू किलोमिटरया साइकल यात्रा याःगु दु। यलया मंगलबजारं सुरु जूगु साइकल यात्रा सौगः, सुन्धारा, लगनखेल, जावलाख्यः, फुचो, थापाथली, न्यू रोड, बसन्तपुर, रानीपोखरी, भद्रकाली, बानेश्वर, थिमि, ख्वप लगायत थीथी थाय् चाःहिलाः चन्द्र पुस्तकालयया ज्याकू कुति सौगलय् थ्यंकाः क्वचाःगु खः।